आधा अधूरा जांच कर जांच टीम होइस वापिस। सरपंच पति के द्वारा पंचायत भवन म विवाद, लीपापोती के मामला दिखत हे। मामला सक्ती जिला के ग्राम पंचायत हरदी, जनपद पंचायत जैजेपुर के पंचायत सचिव प्रेमलाल नारंगे के द्वारा लगभग 46,42,000 रुपया के घोटाला के संबंध म ग्रामीण मन शिकायत करे रहिन, जेकर जांच करे सेती जनपद पंचायत जैजेपुर के जांच टीम 25 मई 2024 के 10 बजे हरदी ग्राम पंचायत पहुंचिन, जिहां ग्रामीण मन मीडिया के आगू का कुछ कहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की ग्राउंड जीरो रिपोर्ट। ओकर यदि गलत भर्ती करे होही, त सबके सामने दस्तखत करही और पंचनामा करही, तो सबसे बताओ। ना बोला, बताओ ना, तो क्या बोला, कभी नहीं आता है, बोला। साफ साफ बोला तुमने। अलग से लगा लेबे ते, मानहानि हो कि हम अपने देश से नहीं, तो बिना मतलब के 10 ठो पंप आएगा, तो 10 ठो पंप के उपयोग करे, अगर रोकल वाले को नहीं बता दे, शिकायत कर लेबे। शिकायत करवा दे, कहीं पंचनामा नमस्कार, जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय चैनल सीजी पंचायत न्यूज म आप जम्मो झन के स्वागत हे। अभी हमन सक्ती जिला के जैजेपुर जनपद के ग्राम पंचायत हरदी म हन, तो आप मन देख सकत हव कि कोन तरह के यहाँ पर शिकायत होय रहिस, द्वारा से जो शिकायत होय रहिस हे, वो का चीज के मामला होय रहिस हे, का चीज ओमा शिकायत किया गया रहिस हे, का विषय ला लेके आज जांच चलत रहिस हे, ओकर बारे में हम सीधा तौर पे शिकायतकर्ता और जो ग्रामीण मन हे, ओमा से हम सीधा तौर में गोठ बात करबो, जानकारी लेबो कि का मामला ला शिकायत कर रहिन हे। सर, पहले आप अपन नाम बताहा, ओकर बाद में नमस्कार, मोर नाम मुकेश कुमार बंजारे आप बताहा कि जो शिकायत करे के हिसाब से द्वारा से का विषय ला लेके शिकायत करे के रहिस हे और मैं जो है ग्राम पंचायत हरदी के, जनपद पंचायत जैजेपुर के 15वें वित्त के जीपीडीपी राशि के संबंध में सचिव प्रेमलाल नारंगे के विरुद्ध में 46,42,000 रुपए के जो है घोटाला के संबंध में शिकायत करे रहूँ। तेकर जांच बर आज जैजेपुर से जो है टीम आ रहिस हे। टीम के जो वरिष्ठ जो अधिकारी रहिस हे, ओकर नाम सुधीर दुबे रहिस हे और एक झन तकनीकी सहायक जो रहिस हे, जयंत कुमार जाटवार जी रहिस हे, जो आज मोर शिकायत के जांच बर आए रहिस हे। तेमा जो है जांच प्रक्रिया चलत रहिस हे, ते बीच म सरपंच के पति द्वारा आके विवाद की स्थिति उत्पन्न करके। सर, एक चीज रोकना चाहूँ, ये सर, जो जांच जो है आज होवत हवय, ये कुछ दिन पहली होना रहिस हे सर, का नाम से कुछ दिन पहली नहीं हो पाए, का नाम से रुके, ओला थोड़ा दिन बताओ, ओकर बाद में फिर आगे बढ़बो सर। जैसे कि मोला बताया गया, इसके 22 तारीख के डेट में जो है जांच बर आत हन करके, सुधीर दुबे जी के द्वारा बताया गया इसके जांच बर आत हन करके, लेकिन वो दिन जो सरपंच और गांव के जो है पंचायत के, ओकर द्वारा जांचकर्ता ला फोन करके जो है मारे गए है जांच बर और वाला मन जो है आए हैं, एकर जो है जांचकर्ता ला मना करके ओकर मना कर दी। तेकर उपरांत जो है आज दिनांक 25 तारीख के जांचकर्ता मन आए रहिस हे। तो अगर पहली आप मन शिकायत के जो जांच नहीं होथे करके आप कहीं आवेदन दे रहे हो, ओकर बाद में तो नहीं का? हाँ। अच्छा। जो है मैं कलेक्ट्रेट से जो है एक ठो शिकायत कर रहे हैं कि आज तक हो गए जांच नहीं हो पा रही है। और जो है भारत सरकार मंत्रालय दिल्ली से भी एक लेटर आए हुए रहिस हे, ये ला प्रेषित करके जो है मुख्य सचिव जो है पंचायत विभाग के मंत्रालय रायपुर से वहाँ प्रेषित कर रहिस हे दिल्ली से कि 45 दिन के भीतर में जो है जांच करके जांच प्रतिवेदन मंत्रालय भारत सरकार ला प्रेषित करे। तेकर उपरांत में आज जो जांच करे आए रहिस हे जांचकर्ता जैजेपुर की टीम, तो सरपंच के पति द्वारा विवाद की स्थिति उत्पन्न करके ओला और मोला मारे के धमकी देके जो है भाग गए, टीम जो है भाग गया। अच्छा, तो अबे बताहा कि जो कौन कौन मुद्दा ला लेके आप शिकायत कर रहे हैं, कितना राशि के रहिस हवय और का विषय ला लेके रहिस हे, तो ओकर जो जांच कुछ कंडिका हो पाए रहिस हे कि नहीं हो पाए रहिस हे, ओला भी बताहा। जैसे कि कुछ कुछ कंडिका हो पाए रहिस हे, जैसे कि मैं आप मन ला बता दूँ कि ये जो हैंडपंप मरम्मत जो है कार्य हो गए और 15वीं वित्त के राशि जो है आय हुए ओकर कहाँ उपयोग होए हे, का कार्य होए हे, तेकर बारे में मैं पूछत रहे ओमन ला। और रोहित कुमार बंजारे के नाम में जो है गली मरम्मत के कार्य होए, कहाँ पास कार्य होए हे कि नहीं होए हे, ओकर बारे में मैं ये पॉइंट के बारे में जांच मतलब शुरू होए रहिस हे। और जो है रोहित कुमार बंजारे के नाम में जो मोटर पंप के जो कार्य करवाए हे, कार्य सेट जो खरीदी करवाए हे, वो सब कार्य मन कहाँ मेर होए हे और पैसा कहाँ लगे हे, एकर बारे में जांच शुरू होए रहिस। तो एकर बारे में अउ का का मतलब विषय ला लेके मतलब जांच के मतलब आप मांग करत रहा, जे मतलब व्यवधान उत्पन्न होइस तो नहीं हो पाइस हवय? एकर बारे में जो है बोईडीह में 2 लाख रुपए के जो है बोर स्थापना और खनन होए हे, ओला भौतिक सत्यापन के बारे में मैं पूछत रहें। और का बोलथे, राजेश बोरवेल के नाम में 1,80,000 रुपए के गांव में नाली निर्माण करे हे, वो कहाँ मेर होए हे, ये चीज ला मैं पूछना चाहत रहें। तेकर बाद में जो है सरपंच के पति जो है विवाद उत्पन्न करे के शुरू कर दिस। सर, तो एमा खाली जो जांच टीम मन आ रही हे, तो कागजी कार्रवाई में जांच हो सकत हे का, कि खाली ओला पंचनामा तैयार करे में जांच होता है? वही ओला तो मौखिक रूप से जो आप बतात हा, जो शिकायत हवय, ओला धरातल में जाके भी तो देखे के बाद में ही तो जांच हो पाही ना। ओला खाली पंचनामा तैयार करत हे, त का ओकर से आप संतुष्ट हा का? नहीं, नहीं, जैसे कि ओमन ओरली मोर से पूछत रहिस के ये पॉइंट में मतलब होए हे कि नहीं करके, ओकर बाद में भौतिक सत्यापन मैं करवाना चाहत रहें, लेकिन आगे के कार्यवाही ना हो पाके विवाद स्थिति उत्पन्न हो गए, तेकर वजह से जांच जो है रुक। हाँ, वो चीज लगा, काबर कि खाली वो पंचनामा तैयार करत हे, बयान लिही, तो वही में वो मतलब भ्रष्टाचार करे हे, जो धरातल में नहीं जाबो, भौतिक सत्यापन नहीं होही, तब तक तो वहाँ नहीं होवय। तो अउ का कुछ कहना चाहत हा, अब आगे के का रणनीति हे? काबर कि अब जो जांच होना रहिस हे, जांच ह तो अब नहीं हो पाइस, विवादित हो गए तेकर नाम से, तो का मांग करना चाहत हा आप? जैसे कि मैं एक ठो और बात बताना चाहत हूँ कि 22 तारीख के डेट में जो है सुधीर दुबे जो जांचकर्ता है, मोला फोन करके 7:30 बजे रात के फोन करिस कि जो है आप मन के गांव के सरपंच सचिव मना करे हे और आप अकेले शिकायतकर्ता हो, तो आपके एके जने के उपस्थिति में हमन जांच करबो करके। तो मैं ओमन से ये क्वेश्चन करने वाला रहें कि का गांव में मोरे से ही मिल सकही, ओमन जांच में हे, तो ग्रामीण से भी कुछ पूछताछ करही कि कार्य होए हे कि नहीं होए हे। तो ओमन जो है, मोला तो लगथे साफ साफ कि सरपंच और सचिव से मिलीभगत करके जो है, टीम जो है मिलीभगत करे हुए है और जांच में भी ओमन ऐसे मोला गुमराह करे हे, जांच सही तरीका से जांच नहीं हो पाए। तो एमा वही मतलब मामला आथे कि एमा लीपापोती के मामला मतलब साफ तौर से दिखत हे हरदी ग्राम पंचायत में, काबर कि अतका राशि के भ्रष्टाचार होए हे, लेन देन होए हे, तो बाद में मतलब साफ तो हवय, और हमन कुछ ग्रामीण मन से जाने के प्रयास करबो। तो अउ आपके का मांग हे आगे अब? जी, मोर मांग ये है कि जैसे कि जनपद के टीम जो है सही तरीका से कार्य मतलब जांच नहीं कर सकत हे, मैं जो है जिला स्तरीय जांच टीम गठित करवाना चाहत हूँ। और ये कलेक्टर साहब से कल मैं प्रतिवेदन दे चुके हूँ कि जो है जिला स्तरीय जो टीम गठित करके जो है उक्त मामला की शिकायत के जो है जांच सही तरीका से हो किया जाए। तो और हमन ग्रामीण मन से एक दो अउ हवय, ओमन से भी सीधा तौर से बातचीत करे के प्रयास करबो कि कौन तरह के एमा जो शिकायत हो रहिस हे, कौन तरह के ओकर जांच होत रहिस हे, कौन तरह के जो शिकायत के जांच ह नहीं हो पाइस हवय। हाँ, सर, आपके नाम बताहा और ओकर बाद में जो शिकायत के जो जांच आज जो नहीं हो पाइस हे, का कुछ जानकारी सर? पहले नाम और बता। मोर नाम है कन्हैया बंजारे, मैं ग्राम हरदी से हूँ। जी। आज जांच में साहब मन आए रहिन हे, तो ओकर सरपंच के ऊपर, मतलब सरपंच के ऊपर घर वाला, मतलब, न कुछ बातचीत विवाद करे। अच्छा, का नाम है सरपंच के? सरपंच के सरपंच पति के का नाम है? अच्छा, दीनानाथ बंजारे। हाँ। और मतलब थोड़ा सा हाँ, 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 करी का काम हम ज्यादा से नहीं हो पाई। तो ये जो जांच होना रहिस तो हाँ, नहीं हो पाई? नहीं हो पाई। अच्छा, तो और आप मन का मांग करना चाहत हो? काबर कि जांच जो आप मन के अधूरा रह गए हे तो? हमन के यही कहना है कि जो भी शिकायत करें हमन, जी। ओकर बारे में कहे मतलब पूरा हमन ला जानकारी चाहिए और काम होना चाहिए, नहीं होते तो पैसा ला जमा करें, कल के डेट काम करवाएं। जी। तो ये संबंध में ग्राम पंचायत सचिव ह का कहत हे, कुछ कहत हे का? सचिव भी कछु नहीं बोले हे। अच्छा, नहीं बोले हे। अच्छा, तो और हमन दूसरा ग्रामीण मन से बातचीत करे के प्रयास करबो और जाने के तहकीकात करबो कि एमा जो मामला हवय, का कुछ हवय। सर, आपके नाम बता दो, ओकर बाद में मोर नाम संतोष कुमार साहू है। जी। और बता रहे हैं कि ऐसे ऐसे शिकायत हो रही है। जी। तो महूँ सोचे तो भारी गलत होए, कोई इतना दिन, कोई अभी तक अतना तक अत्याचार नहीं होए करके महूँ ला आभास होई। और देखे बर भी मिलत है कि जितना राशि एमन आहरण करे हैं, जी। उतना ज़्यादा तो नहीं कहूँ, चार आना के भी काम हो जाती तो बोले ग्रामवासी मन संतुष्ट होती। मोला नहीं लगत है कि कुछ काम होए तो हो। और महूँ यहाँ के निवासी हूँ, आज से आज देखत हूँ। जी। तो मोर ये निवेदन रहिस हे, आज सरकार तो महिला मन ला जागृत कर दे हे। जी। महिला सरपंच है हमारे यहाँ। जी। सरपंच सचिव के घपला है, लेकिन सरपंच पति द्वारा जांच टीम आए रहिन हे। अगला शिकायतकर्ता ह बतात रहिस हे, अतना अतना राशि वो कागज ओमा दे हे, जी। कलेक्टर के प्रतिवेदन हे, जनपद के प्रतिवेदन हे, देखे हों। जी। तो वो बीच म ओला ओतना बोलना नहीं रहिस हे और हो हल्ला करना नहीं रहिस हे, मोर समझ में। जी। वही सब हो हल्ला होइस तो बाहर ले जो टीम गठित रहिस हे अधिकारी, ओहू मन भी भाग गिन और विवाद की स्थिति में सब भाग गए। अच्छा, तो सुने हैं संगवारी हो, ये वही बात ला भी कहत हे कि सरकार के द्वारा से महिला मन ला आत्मनिर्भर बनाए के तरह तरह के योजना निकाले जात हे, लेकिन धरातल में ओकर कोन तरह के ओकर नाश होथे, कोन तरह के ओकर मतलब नहीं हो पात हे, आप मन देख सकत हवा ये हरदी ग्राम पंचायत में कि यहाँ महिला सरपंच तो है, लेकिन महिला सरपंच के जगह में ओकर पति के द्वारा से जो दबंगई पूर्वक यहाँ पर आज पंचायत भवन में जो शिकायतकर्ता रहिस हे, ओकर बीच में तो ग्रामीण मन रहिस हे, जो जांच टीम आ रहिस हे, वो मन अभी लड़ाई झगड़ा करके, मारपीट करके, विवाद करके ओला यहाँ से भगा दे गए हे। तेकर से मतलब एमा जो जांच होना रहिस हे, आज नहीं हो पाए हवय। तो और जो ये जैसे कि सरपंच, जी। सचिव, जी। एमन के पैसा निकले रहिस हे, जी। ग्रामीण में। अच्छा। ओकर पीछे में हिसाब करत रहिस हे। अच्छा। त सरपंचिन के पति, जी। दीनानाथ बंजारे, जी। वो आके बीच में ना हल्ला धक्का करके अच्छा, विवाद खड़ा कर दिस। और रोक दिस जांच ला। तो अच्छा, अब एक ग्रामीण हवय सियनहा बाबा, ओकर से भी हमन जाने के प्रयास करत हन। बाबा, नाम बताबे एती ला सीधा देख के, और ये जो आज जांच करे आ रहिन, बाहर ले अधिकारी आ रहिन हे, का कुछ जानकारी हवय बाबा? थोड़ा से जानकारी, मोर नाम डी राम बंजारे, मैं ग्राम हरदी के हूँ, जी। पंचायत हरदी है। जी। और ये शिकायत कर रहिन हे, जो पंचायत में जो फंड आथे शासन ले, जी, पैसा, जी, जी। तो पैसा हर वो मरामत नहीं हमर इहाँ। अच्छा। अपन जनी 46 लाख धन कतका के गबन हे। जी, जी। बोला कहाँ कहाँ में कैसे करे, तेकर जानकारी लिए बर हम हाँ, अच्छा। शिकायत करे रहिस हे। जी बाबा, जी। वो शिकायत करे, वो शिकायतकर्ता आए रहिस जांच करे। हाँ। बोला हंगामा करके दीनानाथ बंजारे। हाँ। हंगामा करके ओला भगवा दी। अच्छा, तो महिला सरपंच ह कब आथे पंचायत भवन में? महिला सरपंच तो देखेच नहीं हम। देखेच नहीं। हाँ, कभी भी। अच्छा, और कोई प्रकार के काम वाम होथे तेमा सब लोग ओकर घर वाला करथे? हाँ, हाँ। अच्छा, तो सुने हवा कि एमा जो विवाद की स्थिति के कारण से मतलब जो जांच होना रहिस हे नहीं हो पाइस हे, मामला सक्ती जिला के जैदपुर जनपद के ग्राम पंचायत हरदी के हे। तो हमर चैनल में आप मन बने रहा, ये जो मामला है ओला भ्रष्टाचार के जो उजागर करेंगे। अगर आप मन हमर चैनल में नवा होइहा तो चैनल सब्सक्राइब करा, लाइक करा, कमेंट करा।